कि मन के मंदिर में जे मनमीत बनाली हलेबा कि रंग ने हिया के देहिया पर चढ़ाली हलेबा कि दुनिया में भले लोग समझे पागल हो वो इंसान जिंदगी के जन्नत बनाली हलेबा। लइकवा कहता कि ऐसे कैसे हो जाई हो कि ऐसे कैसे हो जाई मोहब्बत के सौदा हो ऐसे कैसे हो जाई।